बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आया मोहम्मद राशिद सिंधी एकेडमी के फ्रीलांसिंग कोर्स में भली कार। अॼु के इन लेसन में असां फ्रीलांसिंग के बारे में पढ़ंदासीं। फ्रीलांसिंग बुनियादी तरह सां हिकु क़िस्म जो रोज़गारी आहे जेको असां इंटरनेट जे ज़रिए करियूं था। फ्रीलांसिंग ऐं ऑफिस जी नौकरी में फ़र्क़ु इहो आहे त फ्रीलांसिंग में माण्हू ख़ुदि मुख्तियार हूंदो आहे, पर ऑफिस जी नौकरी में माण्हू बाउंड हूंदो आहे, यानी हिकु ई कंपनी सां ॿिए पासे एतिरी आसानी सां मतिलबु स्विच नथो करे सघिजे या कंहिं ॿिए कंपनी लाइ बि कमु नथो करे सघिजे जेसि ताणी पहिरीं कंपनी तव्हांखे इजाज़त न ॾिए। पर फ्रीलांसिंग में ईअं न आहे, उते तव्हां ख़ुदि मुख्तियार हूंदा आहियो। तव्हां पंहिंजी मर्ज़ी सां जंहिं वक़्तु चाहियो उन वक़्तु कमु करे सघो था, पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़। यानी तव्हां घर वेठे बि कमु करे सघो था, जिते चाहियो उते, जिते मतिलबु तव्हांखे इंटरनेट जी सहूलियत हुजे। फ्रीलांसिंग जे लाइ तव्हांखे हिकु इंटरनेट कनेक्शन जी ज़रूरत पवंदी ऐं प्लस में हिकु अदद कंप्यूटर या लैपटॉप जी ज़रूरत पवंदी। वक़्त सां गॾोगॾु आहिस्ते आहिस्ते फ्रीलांसिंग जो रुझान वधंदो पियो वञे। हिन वक़्तु वॾे तइदाद में फ्रीलांसिंग जॉब्स जेके आहिनि उहे पोस्ट थियनि पियूं। जीअं त कोविड में जेको आहे तक़रीबन सभु कुझु बंदि हुयो, ऑफिसूं वग़ैरह बंदि हुयूं, त माण्हू जेको आहे फ्रीलांसिंग जी तरफ़ फ्रीलांसिंग प्लेटफॉर्म ते जेको आहे पंहिंजा प्रोजेक्ट्स पोस्ट पिया कनि ऐं फ्रीलांसर वरी उतां उन मां फ़ाइदो पिया वठनि। फ्रीलांसिंग लाइ हूअं त खोड़ सारियूं वेबसाइट्स अवेलेबल आहिनि, काफ़ी सारा मतिलबु प्लेटफॉर्म्स अवेलेबल आहिनि, पर हिन कोर्स में असां जेको पढ़ंदासीं उहो सिर्फ़ु फाइवर ते ई पढ़ंदासीं। ऐं कुझु हिते मशहूरु तव्हांखे फ्रीलांसिंग वेबसाइट्स, कुझु मशहूरु प्लेटफॉर्म खां हिते तव्हांखे आउं ॿुधाईंदो हलां, जंहिंमें पीपल पर आवर आहे। हीअ बि हिकिड़ी फ्रीलांस मार्केट प्लेस आहे। फ्रीलांस मार्केट प्लेस ॿिनि क़िस्मनि जी हूंदियूं आहिनि, हिकिड़ी ट्रेडिशनल, ॿी नॉन ट्रेडिशनल। ट्रेडिशनल फ्रीलांस मार्केट प्लेस में प्रोजेक्ट्स पोस्ट थींदा आहिनि, फ्रीलांसर उन ते बिड कंदो आहे। फ्रीलांसिंग में ॿ टर्म जेको आहिनि तव्हांखे उहो ॿुधण में ईंदा, हिकिड़ो फ्रीलांसर, ॿियो बायर। बायर उहो आहे जेको प्रोजेक्ट पोस्ट करे थो ऐं फ्रीलांसर उहो आहे जेको बायर जे लाइ कमु करे थो। उनखां पोइ guru.com आहे, हीअ बि काफ़ी फेमस वेबसाइट आहे, हीअ बि ट्रेडिशनल जे ज़मरे में अचे थी। उनखां अलावा freelancer.com आहे, हीअ बि काफ़ी पुराणी साइट आहे, हीअ बि ट्रेडिशनल जे ज़मरे में अचे थी। हिन ते प्रोजेक्ट पोस्ट थींदा आहिनि ऐं फ्रीलांसर जेको आहे उहो हुन ते बिड करे प्रोजेक्ट विन कंदो आहे। उनखां अलावा अपवर्क आहे, अपवर्क बि काफ़ी प्रोफेशनल आहे, फेमस बि आहे। हिन ते जेको फ्रीलांसर जो रेट आहे उहो बि काफ़ी सुठो मिलंदो आहे। उनखां अलावा फाइवर आहे, जंहिं ते पाण जेको हीउ कोर्स ख़ासि सां डिज़ाइन कयो आहे उहो फाइवर जे लाइ डिज़ाइन कयो आहे। हीअ वेबसाइट ट्रेडिशनल बि आहे त नॉन ट्रेडिशनल बि आहे। हिन ते तव्हां पंहिंजो सर्विसिस क्रिएट करे बि रखी सघो था ऐं प्लस में प्रोजेक्ट्स पोस्ट बि थींदा आहिनि, उन्हनि ते बि तव्हां बिड करे सघो था। फ्रीलांसिंग में कमु करण जो तरीक़ोकार इहो हूंदो आहे त बायर जेको आहे उहो प्रोजेक्ट पोस्ट कंदो आहे, उनखां अलावा पोइ वरी फ्रीलांसर जेको आहे हुन प्रोजेक्ट ते बिड कंदो आहे। तंहिंखां पोइ बायर कंहिं बि हिकिड़े फ्रीलांसर खे चूंडींदो आहे, उनखे मतिलबु उहो प्रोजेक्ट अवॉर्ड कंदो आहे। उनखां पोइ फ्रीलांसर उन प्रोजेक्ट ते कमु कंदो आहे, कमु करण खां पोइ वरी प्रोजेक्ट डिलीवर कंदो आहे। डिलीवर करण खां पोइ जॾहिं बायर खे कमु पसंदि ईंदो त बायर प्रोजेक्ट एक्सेप्ट करे पेमेंट तव्हां ॾांहुं मोकिलींदो आहे। अक्सर स्टूडेंट सवाल कंदा आहिनि त पेमेंट कीअं ईंदी। पेमेंट जेको आहे फाइवर जे ई थ्रू ईंदी, मतिलबु पहिरियां फाइवर में ईंदी, उनखां पोइ वरी कंहिं ॿिए अकाउंट में ईंदी, जंहिंमें ख़ासि करे पॉइंट खां पोइ तव्हां कंहिं बि लोकल बैंक अकाउंट या जेस कैश वग़ैरह में इज़ीली ट्रांसफर करे सघो था। असां ॾिसूं त हिन ते जॉइन करण जो कहिड़ो तरीक़ो आहे। हिते मथे ॾिनल बटण जॉइन ते असां क्लिक कंदासीं। हिते टे ऑप्शन मथे ॾिनल आहिनि, कंटिन्यू विथ फेसबुक, कंटिन्यू विथ गूगल, कंटिन्यू विथ एपल। बट आउं हिननि मां को बि रिकमेंड न कंदुसि। आउं रिकमेंड इहो ई कंदुसि त तव्हां नओं अकाउंट ठाहियो, पंहिंजी ईमेल इंटर करे। कंटिन्यू ते क्लिक कंदासीं। सॉरी, ईमेल रजिस्टर्ड न आहे, उन करे एक्सेप्ट न पियो करे। कंटिन्यू ते क्लिक कयोसीं। तंहिंखां पोइ हिते यूज़र नेम तव्हांखे प्रोवाइड करिणो आहे। यूज़र नेम जेकॾहिं तव्हां पंहिंजी सर्विस सां रिलेटेड रखंदव त उहो वधीक बहितर आहे। मिसाल जे तौर ते हिते आउं पंहिंजी सर्विस सां रिलेटेड रखां थो। इहो ऑलरेडी बुक थियल आहे त हुन करे परमिशन न पियो ॾिए, इहो बि न पियो थिए। हीअं थी वियो, यूज़र नेम असांजो सेट थी वियो। हाणे हिते असां पासवर्ड कोई बि सेट कंदासीं। तंहिंखां पोइ हिते जॉइन ते क्लिक कंदासीं। पासवर्ड चए पियो हिकिड़ो अपर केस हुजे, असां अपर केस इस्तेमालु हिते नाहे कयो, उन करे असां पासवर्ड खे नई सां लिखूं था। जॉइन ते क्लिक कंदासीं, प्रोसेस थिए पियो, असांजो अकाउंट ठही चुको आहे। तंहिंखां पोइ हिते असांखे ईमेल हिते वेरीफाई करणी पवंदी। तव्हां पंहिंजी जीमेल खोले करे उते तव्हांखे लिंक आयल हूंदी, उनजे थ्रू तव्हां जेको आहे ईमेल पंहिंजी कंफर्म कंदा, तव्हांजो अकाउंट एक्टिवेट थी वेंदो। असां वरी नेक्स्ट वीडियो में वधीक सिखंदासीं।